अभी हमन जेन फिल्म बनाए हन मानव मार्केट, ये छत्तीसगढ़ के कंटेंट है और एमा ऐसे क्वालिटी आप ला एक्टिंग के लेवल में, डायरेक्शन के लेवल में, राइटिंग के लेवल में और कॉमेडी वगैरह सब में ऐसे क्वालिटी देखे बर मिलही, जेन आप अपेक्षा करते हो कि छत्तीसगढ़ में ऐसे काम होना चाहिए। मैं भी अस्पताल गए रहेंव तो मोर साथ ऐसे घटना घटे, तो आप मन ला ये फिल्म जरूर देखना चाहिए। जय जोहार संगवारी हो, आज हवन हमन ह प्रेस क्लब मा और प्रेस क्लब मा एक फिल्म के प्रेस कॉन्फ्रेंस है, तो साथे साथ हमन भी ये फिल्म ला कवरेज करे पहुंचे हन। हमर साथ में गुलाम हैदर मैसूरी सर हवय और योगेश अग्रवाल सर हवय। और का फिल्म में है, का बात है, काबर कंट्रोवर्सल के बात करे जात है, बहुत कुछ एमा बात करे जात है। काबर कि फिल्म के टाइटल ही इसने अट्रैक्टिव है, मानव मार्केट। एकर से आप ला बहुत कुछ समझ में आ गए होही। का का समझ में आई, सबसे पहले कमेंट करो फटाफट। ओकर बाद हमन सर मन से गोठ बात करथन, फिर जानथन, फिर आप मन वीडियो ला शेयर भी घलो करहू। तो चलो, हमर मेहमान मन के पहले ही स्वागत करथन। सर, आप मन के बहुत बहुत स्वागत है जी। ये फिल्म में का हवय, जैसे कि हम टाइटल से भी समझत हन कि बहुत कुछ बतावत है, का बतावत है? फिल्म त हिंदी है, फिर मैं छत्तीसगढ़ी में गोठियात हूँ। जी, जी। हाँ, फिल्म हमर जेन मानव मार्केट हिंदी पिक्चर फिल्म है। जी। एमा अस्पताल में जेन गड़बड़ी होथे, जी, जी, जी। है ना, जो अनियमितताएं हैं हॉस्पिटल में, जी, जी। ओला एमा दिखाए गए है। जी। बहुत ही एंटरटेनिंग ढंग से दिखाए गए है और प्यारा सा लव स्टोरी है और बहुत सारा संबंध, जैसे भाई बहन के प्यार है और बाप बेटा के बीच में कैसे रिश्ता है, इस सब ला मिला करके हमारा जेन बेस है, स्वास्थ्य व्यवसाय विरुद्ध स्वास्थ्य सेवा, जी। ये हमारे फिल्म के मूल उद्देश्य है। जी, जी। है ना, यही ला दिखाया गया फिल्म में। जैसे कि हमन कोरोना काल में देखे हमन, बहुत सारा ऐसे घटना निकल के आथे, ओकर ऑर्गन ला बेच दे या बाकी चीज, ऐसी कुछ घटना घटत हे, तो का ये मतलब भी कवर करे कोशिश करेगी कि ऐसे टाइप की कुछ मोटा मोटी? कोरोना काल के जिक्र हमारे पिक्चर में है। जी। फिर वो ऑर्गन ला बेचे वेचे वाले मैटर एमा नहीं है, जी, जी। क्योंकि हमन अभी बुनियादी जेन जरूरत है और जेन बुनियादी सवाल है, जी। ओकर ऊपर हमन अभी फिल्म बनाए हन। जेन बुनियादी मतलब जैसे हमन जाथन इलाज कराए बर तो का का तो तकलीफ होथे, सब जनता मन भी जानथे, आप मन भी जानथो घलो। जी, जी। वही चीज पे हमन अभी बेस्ड करे हन फिल्म ला। योगेश सर, ये फिल्म में कैसना कैरेक्टर आप मन करत हो? ये फिल्म में मोर कैरेक्टर अलग है। हैदर भाई के हर फिल्म में मैं, हैदर भाई मोला रोल देथे, मैं ओकर ला धन्यवाद कहना चाहूँ। जी। और ये फिल्म में भी मोला रोल दे है, सरपंच के रोल दे है। जी। जब ये युवा लइका लइकी मन गांव आथे और गांव में अस्पताल खोले के प्लानिंग करथे, तो वो सब झन मोर पास आथे कि भैया आप सरपंच हो, हमन ला जमीन दिलाओ, हमर मन के मदद करो, हमर साथ बहुत खिलवाड़ होवत हे, अस्पताल वाला मन हमर साथ खिलवाड़ करत हे। तो वो सब काम मैं एकर मन के साथ मिलके करता हूँ। तो दमदार कैरेक्टर हैदर भाई मोला दे है और बहुत करे में बहुत मजा आया मोला। और मैं बहुत कुछ सीखे भी हूँ हैदर भाई से, तो मैं हमेशा सीखता हूँ, जी, जी। हर फिल्म में सीखता हूँ नया नया किरदार ला कैसे निभाना है। जी। तो ये फिल्म भी आप मन जरूर देखो। ये फिल्म हिंदी में है, पूरे भारत, पूरे वर्ल्ड ला देखना चाहिए ये फिल्म कि किस प्रकार से हमर डॉक्टर, जो कुछ डॉक्टर मन है, मानव के साथ खिलवाड़ करत हे, मानव ला मार्केट समझ ले हे। जी। एकरे सेती ये फिल्म के नाम मानव मार्केट रखे गए है। सबो झन ला देखना चाहिए, क्यों, काबर कि हर आदमी के साथ जो फिल्म में दिखाए गए वो घटना घटे। जी। अच्छा सर, छत्तीसगढ़ में फिल्म के दर्शक की अगर बात करी तो दर्शक मन पहुँचथे, बहुत सारा फिल्म मतलब अपन मया दुलार देथे, लेकिन लगातार सोशल मीडिया के माध्यम से भी देखथन कि अलग कॉन्सेप्ट में, अलग कहानी में होना चाहिए करके, आप मन भी अलग कॉन्सेप्ट में ये फिल्म ला लेके आत हो, तो का लगथे कि दर्शक एला हाथों हाथ लिही कि फिर से वही सोशल मीडिया में सवाल लिखे जाही कि फिल्म में स्टार कास्ट नहीं है या फिर ये नहीं है या फिर वो नहीं है? जब आप मन अच्छा अगर लेके आत हो तो का लगथे? देखो, स्टार कास्ट के जहाँ तक बात करत हन तो एमा जेन लीड रोल करे है ओम त्रिपाठी जी, जी। ओकर अभी एक पहली फिल्म आ चुके है गुरु बलिदानी राजा बालक दास जी का, जी। है ना, तो ओकर फिल्म ब्लॉकबस्टर रहिस हे वाले। जी। तो एक हिसाब से देखूँ तो वो तो छत्तीसगढ़ के स्टार के जैसे ही है, जी। है ना। और ओकर बाद बाकी फिर सवाल में ये भी होथे ना मीडिया में, नवा मन ला कब चांस दूँ, नवा मन ला कब चांस दूँ, हाँ, वो भी सवाल रहिथे। है ना? जी, जी। तो नवा नवा लोगन मन ला भी चांस दे गए है पिक्चर में। जी, जी। तो वो भी है। और एकर बाद एक लव स्टोरी वाले बात भी आथे। तो अलग कंटेंट एकर सेती बनाए हन कि क्रिएटर के ना जवाबदारी रहिथे कि वो समाज में जेन भी अनियमितता फैले है या फिर जेन गड़बड़ी होत हे, ओकर बारे में बात करे और जनता ला सोचे बर बोले और ओकर निवारण करे। तो ये सोच करके हमन एक कंटेंट ला लेकर के, कंटेंट हमर है, सोच हमर है, फिर प्रदर्शन के जो, प्रेजेंटेशन के जो तरीका है, वो दर्शक जैसे चाहते वैसा है। जी, जी। मतलब बिल्कुल नवा कॉन्सेप्ट में जो है वो देखे बर मिलही, लेकिन आप मन घर बैठे अगर सोचते रह जाहू कि यार ये फिल्म के टाइटल ऐसना है, जाने पहचाने नहीं है, फलाना नहीं है, तो हमन नहीं जान फिल्म, ऐसे वाले बात नहीं। जब फिल्म आप देखू तो बिल्कुल आप ला नवा चीज लगही, नवा कहानी लगही और कुछ सीखे बर मिलही, है ना सर? गाना के अगर बात करी तो? मैं ऐसा भी आप बोले हो कि जाने पहचाने चेहरा नहीं है, तो मैं आपके लिए बता दूं कि चेहरा जाना पहचाना है कि नहीं है, एकर से बड़े बात है कि जो कंटेंट दिखाए जाते हैं, जी, जी, जी। जो उन पर मुद्दा पे फिल्म बने थे, जी, जी। वो आपके जाने पहचाने मुद्दा है कि नहीं? हाँ। ये तो जनता, मतलब हिंदुस्तान के बाहर भी जेकर, जहाँ पर इलाज कराए बर पैसा देना पड़थे, जी। वो सबके भी कंटेंट है। जी, जी। तो ये जो कंटेंट है, जेकर पर हम फिल्म देखे बर आप दर्शक मन ला अपील करत हन, जी, जी। वो कंटेंट ही एकर मन के जान पहचान कर कंटेंट है। मतलब हमन ला धीरे-धीरे सुधार भी करना है हमर छत्तीसगढ़ इंडस्ट्री में कि हम सिर्फ चेहरा भर ला नहीं देखे जाना है, हमला कंटेंट कैसे परोसे जात है, जेकर से हमर अंदर परिवर्तन आ सके, समाज के अंदर परिवर्तन आ सके। हम अगर कहीं भी पीड़ित होत हन, तो वो जगह में हम कैसे वो जगह के सही उपयोग कर सकत हन, ये चीज़ें दिखाए गए, सर के कहना है। और ये चीज़ ला जरूर बेहतर करना चाहिए हमर छत्तीसगढ़ी इंडस्ट्री में। हर हमेशा लव स्टोरी के बात से हट के समाज ला संदेश वाला फिल्म, तो बिल्कुल ये लेके आए हैं। तो सर के फिल्म है, ओला आप ला देखना है और चार आदमी ला बताना भी है कि वाकई में ये फिल्म कैसना है। जी। गाना की अगर बात करी तो कैसना गाना है और कौन कौन से जगह में, प्लेटफॉर्म में आएगा? चार ठन गाना है। गाना आप ला यूट्यूब में ओकर वीडियो मिल जाही, फिर जियो सावन में मिल जाही, gaana.com में मिल जाही, जितना भी ऑडियो का प्लेटफॉर्म है, सब जगह मिल जाही, सोशल साइट पे मिल जाही। जी। और वो गाना चार ठन है, एक ठन रोमांटिक गाना है, तेरे नैना बावरे, जी। और एक ठन सटायर गाना है, कलयुग के भगवान, जी। और एक ठन मोटिवेशनल सॉन्ग है, जी। तू फतेह, जी। और एक ठन लास्ट में एक और ऐसी मोटिवेशनल सॉन्ग है, जो हल्का फुल्का मस्त गाना है। जी। वैसे चार अलग अलग मूड के अलग अलग गाना है वे। जी, जी। योगेश सर, का कहना चाहू, दर्शक मन से का अपील करना चाहू? मैं तो यही कहना चाहूँ कि आप मन छत्तीसगढ़ के बने फिल्म ला देखो, ये हिंदी में फिल्म बने हैं और बहुत जबरदस्त फिल्म बने हैं, कलाकार मन बहुत अच्छा काम कर रहे हैं, एक ज्वलंत मुद्दा ला लेके ये फिल्म बने हैं। काबर कि हमेशा हमन जो स्टोरी देखथन, कहानी देखथन, ओकर से अलग ये फिल्म बने हैं। और आप मन ला ये पिक्चर छूही, काबर कि आप ला लगही यार, मोर साथ भी ये घटना घट चुके हैं। जी। मैं भी अस्पताल गए रहे हूँ तो मोर साथ ऐसे घटना घटे हैं। तो आप मन ला ये फिल्म जरूर देखना चाहिए। हमन वो सब घटनाओं ला संजो करके पर्दा पर लाए हन और एकर निदान भी बताए हन कि आप मन ला का करना है, कैसे घटना से बचना है, कैसे जो आप मन के मानव के साथ मार्केट बनाए जाते हैं, जो खिलवाड़ होते हैं, जी। उससे कैसे बचना है, वो भी हमर हैदर भाई एमा दिखाए हैं। जी। तो बस आप सबसे आग्रह करूँ कि 16 तारीख के फिल्म पूरा छत्तीसगढ़ में लगत हे। आप जहाँ भी हमन ला सुनत हो, ये फिल्म ला जरूर देखो और सुन के बताओ कि फिल्म आप ला कैसे लगे। जी। त संगवारी हो, सबो चीज ला आप मन समझ गए हो कि फिल्म का कहत हे, फिल्म का आप तक मैसेज लेके आने वाला है। तो जरूर आप मन 16 तारीख के मिलहू टॉकीज में। आप सब दर्शक मन से एक और अपील करना चाहत हूँ। मैं दर्शक मन से अपील करना चाहता हूँ कि जैसे आप मन बोलत हो कि साउथ के पिक्चर में देखो कितना अच्छा कंटेंट रहिथे, हिंदी फिल्म में बहुत सारा अच्छा कंटेंट रहिथे, तो हमन कोनो के नकल नहीं कर रहे हैं, कोनो से मतलब प्रभावित तो सबसे होथन। अभी हमन जेन फिल्म बनाए हन मानव मार्केट, ये छत्तीसगढ़ के कंटेंट है और एमा ऐसे क्वालिटी आप ला एक्टिंग के लेवल में, डायरेक्शन के लेवल में, राइटिंग के लेवल में और कॉमेडी वगैरह सब में ऐसे क्वालिटी देखे बर मिलही, जेन आप अपेक्षा करते हो कि छत्तीसगढ़ में ऐसे काम होना चाहिए। तो हमन पूरा कोशिश करे हन कि आप जेन अपेक्षा करत हो हमर मन से, ओला हमन पूरा करें। तो आप मन अगर प्यार दोहू तो छत्तीसगढ़ के नाम और बाहर भी जाही। हालांकि एकर पहले बहुत बड़े बड़े लेके जा चुके हैं, फिल्म लेवल पे बहुत अच्छा और जाही। तो आप मन ये फिल्म ला जरूर देखो, हमन ला सपोर्ट करो, ताकि हम छत्तीसगढ़ के ऐसे और बहुत सारे कंटेंट नेशनल और इंटरनेशनल लेवल पर ला सकन। Thank you. बिल्कुल, बिल्कुल। तो संगवारी हो, एक फिल्म आप मन देखे रहो, प्रेम सुमन सर ही लेके आ रहिस हवय, वो फिल्म ला बहुत मया दुलार दे हो और बहुत अच्छा वर्क करथे, सर भी साथ में रहिसे। तो वैसने है फिल्म, बहुत सारा ऐसे फिल्म लेके आए हैं गुलाम सर ह। तो बिल्कुल ये फिल्म ला जरूर आप मन देखू और अलग कॉन्सेप्ट हवय। तो अभी के लिए इतने ही, धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़ और वीडियो ज़्यादा से ज़्यादा शेयर करो। धन्यवाद। जय जोहार। जय जोहार। ठीक है सर, बहुत बहुत thank you. Thank you.